जय श्री राम, जय श्री राम। हमारा जय को अयोध्या 22 तारीख के मंदिर के बाटे उद्घाटन बाटे। जय श्री राम, जय श्री राम। भले हम बानी पाकिस्तानी, बाकी हमारा हिंदुस्तान जाएगा बा। राम से मिलल जरूरी बा। भले हमार प्राण चल जाई, बाकी एक देख बचन हाट बा। चला एगो बात के ध्यान देवे के बा, काहे से कि 22 तारीख के राम मंदिर के हिंदुस्तान में उद्घाटन बा। अपन पाकिस्तानी जाए के सोचत सन एक तो तरीके जाए देवे के। जी जनाब, कौनो अगर पाकिस्तानी हिंदुस्तानी में जाए के कोशिश करिए सो ओके पहले ही काट के पुटुक फेंक देबे जी। ठीक कहत चला ऐसे कि राम राम ना जपिया सन हे से कि हमनी के बन जा पाकिस्तानी तो पाकिस्तान जिंदाबाद बोलल जाई। कौनो अगर पाकिस्तान हिंदुस्तान जाए के सोची ओकरा के बूटी बूटी बॉर्डर पर काट दिहल जाई। जी जनाब, ठीक बा। अभी चल सब बॉर्डर पर देखल जाओ कौन हिंदुस्तान जाए के पाकिस्तान के करता, मुसलमान ओकरा के बतावल जाए। कहाँ सजत के जाता हो? अरे राम मंदिर के होश में तबा दिमाग कहाँ बेहोश बानी? बेहोश में वाला हवा पाकिस्तानी जेबा हिंदुस्तानी कर जाई, बाकी हमारा जाए के रहे के बाटे। चला 22 तारीख के राम मंदिर के पूजा बा। पूजा बात हमनी कहाँ जा मुसलमान हम ना मान सकीला। कहते मालिक के ठोस दी ना। रुक जा, तार दिमाग ठीक बा? हमनी का मुल्क कौन है? उ हिंदुस्तान कौन है? हम मान ना सकीला, भले गर्दन कट जाई। तार हम दिमाग जेबे करब। लागत बुढ़ऊ के मती फसिया गेल बा मालिक। परम मालिक मार जी। हवा मुसलमान जेबा पाकिस्तान। भले हम मुसलमान हई, बाकी जाए पाकिस्तान। चला एक को बॉर्डर पर से क्रॉस ना करे चाहे पाकिस्तानी ना जाइए सर हिंदुस्तान। एक डेग ना हिले मालिक तार दिमाग ठीक बा ना? हमारा दिमाग ठीक बा, तोहनी के दिमाग खराब बा। तू अपना मुल्क के छोड़ के हिंदुस्तान के गीत गाओ तलो। भले हम हई पाकिस्तान के, बाकी हिंदुस्तान में जेबे करब। जइबे तो फिर अइबे ना। भाई बेशक ना हम आई, बाकी जेबे करब। जो बाकी लौट के जा देख ले रेखा है। तेरा रेखा फाड़ जा तो नहीं। राम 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 मार दिया पिछोड़े फाड़ दे गोणी जा।